निमन ले कले लू ना कैसे कॉलिंग जी मम्मी निमन से वैसे कुल में हमरा ना बैठ जाला। तो घर में लाइटिंग वाइटिंग नहीं के ठोक ठठा के कल फिर कहब तो हम ना लिया के आई रात के। बाप रे बाप कितना तू पागल तारू हो। जाना तानी मम्मी ऐसे कुल में हम कबो नहीं की लाइटिंग कइले। हमारा घरे तो टाइल्स लागल बाटे लाइटिंग में हमनी को वही में करी ना जा। आई हो रामावा वही घर में पूजा पाठ कर जा वही घर में हो गेलू जा हो। आई ई कैसन तार माई बाबू बा हो ये कुल रहन हमनी के घर में ई कुल नहीं खे बुझा गेल हमनी के बाहर जानी जा खुला में कइला पे कितना मन फ्रेश हो जाला। ना मम्मी जी कुछ सोच में बाटे लेकिन घर में लाइटिंग होके के चाहिए ताकि बेटी पतो बाहर ना घर से निकले। देखो बेटी पतो नु घर से बाहर दिन में ना निकलली सर राती के सांझ सुबह तो निकलिए सकत सर। तो अभी लेके आइल बनी तो अभी ले बढ़िया ले ठोक ठठा के क लेबू तो तार दिन भर निमल ना रहबू बोलो ना। जैसे कुल हम नहीं कइले ना मैं खर पताई सब बाटे और तो नहीं को कइले नु तो चलो घरे आ लागी तो आइए तू अकेले हम ना लिया के आई समझ गेलू। ई बताओ आधा रात के लागी तो हइसन आई बांस में आई थी मैं उख में हम रहरी में लिया के तारा काई आ कुछ काट टोटली तो का करम पहले बताओ तो हमरा के सब कोई बेजहिया कही। आप लोग के एगो लाइटिंग बनवा देवे के चाहिए घर में। तो लाइटिंग घर में ना बनेला तोहरा मती नहीं खे आ बुद्धि चला। जागी ना क्या हो सुबह तो कॉलेज नु के हम लाइटिंग लागल बा। ये का हो साने मम्मी संग ना करलो का लाइटिंग करे गई रही ना हमर ना लागल तो जा माइक लिया के चल जा जा। मम्मी जी खिसियाए लागल। अरे ना खिसियाई हो ऐसे काहे कहत हम माइक कितना बढ़िया है समझ लू जा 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 माइक लिया के चल जा। रवा चली ये का कहतलू हो तन कोई बात तार कहीं में सोचलू है कि बर तू का कहतलू ये बताओ गांव के आदमी जानी है कि हम तक लाइटिंग कर लिया कि तो बाप रे बाप हम त नकिए कर जी और बाबू के जन कटी त सोरिए धोवा जी करता। जा जा माइक लिया के चल जा। डाटम ना वहां के ना वो प्यार से कहब ना कितना दम हीरा नियन बालू बताओ त कितना सुंदर मिललू हमर माई के पतो हो आ तक डाटी जा जा जा। बताओ हो सब कोई खा के सुत गइल हम अभी खाते बने कितना लेट हो गइला जल्दी जल्दी ओरिया करे में ज्यादा उससे का पूरी बुनिया खा के आराम से जाते सुत जाए बड़ी लेट हो जाते है दादा। कनी ए बुढ़ऊ हो तू जा खा के सुता तो का जन सुतलन के तेलवास उनका लागल बा तेलवास। मम्मी जी का हो कले ही नु हमर लाइटिंग लागल बा आ गुलो लाइटिंग करे खातिर आय ओही गरी नु कनी तारा के ते कनी ठेक ठेक ठठा के कली ह तो तू तो बारू के कहत हमरा से ना होई खूंटी में हमारे गोड़ा तक खूंटी तो कहां तेरा काज लाइटिंग बनवा दी। मम्मी जी चाप के लागल बा जाके आ दबा के सुता बुझाऊ ना। मम्मी जी एक बार बस लेके चली ना कहत नहीं नो हम लेके ना जाम है खाए बैठल बनी आ तू हमरा के दम परेशान क के रखल बोल जा जा सुता पेट दबा के अपना माने तनिकियो समझे ना आवेला इनका कहा गाही के लिए के जात रहे दिन भर रात भर खाता नहीं आया गोली कहे खातिर खाइल बेरा विपत कइले बाड़ी ना यार अभी हमार सुहाग रात का हम मनन साजे से मेहरा होगे केन होगनी मेहरा बुझाता मन तार मन गुल का हट का देला मुंह देखाई। हां हम ले ले बनी अंगूठी ले बनी सोना ए जी रखो ना आगुली रखो ए जी लाइटिंग करम ई कहो ई बताओ तार लाइटिंग के चक्कर में अभी तक हमर सुहाग रात ना मनन आई देखो तू हमर संगतिया के सुहाग रात मना लेलस। ए जी घर में रोज सब लाइटिंग काहे नहीं खंजा बनाइले छी छी ई का कहतल हो घर में लाइटिंग रहला कि देवी देवता कुल रहे ना घर में हो घर में पूजा पाठ होला तू कहतल घर में लाइटिंग काहे नहीं बनन मामी से ना गोल लाइटिंग करे गए रहने तो मम्मी जी कहती पेट दबा के सूत बताओ 12-1 बजे वाला बात है। हाँ बताओ माई ठीक है ना कहती है ए जी का खालेल बोलो अरे चुटा सुत कबे के समझाते नहीं अभी तक सुहाग रात ना लाइटिंग ठग नहीं करे
ठगनी करे आई ना के बेटा घर में एगो बनैले लिखा जा लाइटिंग हमरा बाप से कटोरा लेके भीख मांग लाला 8 लाख रुपया एगो सोना के सिकड़ी आईफोन हाथवा तोड़ देवाई अरे तोर मोरो दिन का मातलू ना ती मर्द बड़ा तू मौका बड़ा हिंजरा वाला हो न तू तो गलत क्या मातलू अरे तो गा तो हम बाबू से 8 लाख रुपया एगो सोना के सिकड़ी एगो आईफोन ले लाज ना लगल पूरा घर में बनैले बानी आए हर चीज के सुख देवा तार बेटी के पैर घर से बाहर निकली कैसे बाहर ना निकली ना तू कटिया मत कर जे हम करब लेकिन तू घर से हम कहां रे हम कहां बता हो गई अपना सवार में उड़ी का काहे ओए भाई गड़ाइल बा हर बाबू के पैसा बसवार में गड़ाइल बा चांद पहन ले बा उहे आईफोन चलावत हैं बता बाहर ना लाइटिंग बाहर ना लाइटिंग हम घर के कहानी पतो कहां चली से लाइटिंग करे खेत में कावा सिखैली बे हमनी के खेते में न जाके आज के डेट में सबकरा घर में शौचालय बन गइल बाटे सबकरा घर में बन गइल बा तो तोनी का राजा महाराजा अंबानी के घर में बनल बाटे जाय त मत मारो कतना तो माई बन बिया बनवा दे हम जवाब लाइटिंग काल बनवा दे जे मत मारो तारी नहीं कहां से लाइटिंग ले जाके 12 बज गइल बा 1 बज गइल बा तू रतिया के जेबू बिहान कहिए जाए बता ना कने चलो अभी लेके चलो तनी अभी चलो अभी तक जांगर पट गइल बोल पट गइल तर जांगर ना चलो चलो हम न बाबू के बोलवा के ए जे आजे राते जाएबा पूरा पैसा जितना भी देले मानो सब दिया से तो नहीं ना हो बाबू के तना अपने बाबू के मत बोलाओ गांव समय हम थूथू नहीं कर हम बनवा दे हम चल दरोगा के मीटिंग सब कोई के जेल में करवा देबो आइए तो सुना चलो का बोला कुछ तो नकिया तक छोड़ देबो फाइटिंग हमरा के अच्छा से आवेला मैं जान खानदान के हम चल बुढ़िया चलो